देखो तो कैसन कचरा फैला देलू यही काम कइल जाला। तार काम एकदम हमरा पसंद ना पड़ेला। का जरे का सीखले बारू माई तार का सिखैले बारी। सोफा पर गिला तो क्या रखले बानी ये रउर मार सिखले बड़ी। हम अपना बेटा के सब सिखौले बानी। अगर हमार बेटा गलती करता तो हमरा के काहे कहता रू? तो हम गलती करतानी तो हमरा माई के काहे कहतानी? ए जी हमरा फैमिली में रउआ के पसंद बा? हम जाना तानी रउआ कोई के ना पसंद करत हो। हम ना प्रिय ऐसन बात नहीं है। हमरा तारा घर में सबसे ज्यादा पसंद बा के हूँ तो तार बहिन, ओकरा बाद तारा मामा के बेटी, ओकरा बाद तार फुआ के बेटी, ओकरा बाद तार मौसी के बेटी, यहाँ तक कि तार पड़ोस के मुंह गोली बहिन भी पसंद भी हमरा। मौसी जा आज के बाद से तारा के कोनो पसंद ना बताएं। एकनिया तू इंग्लिश मीडियम से न पढ़ल बारू? हाँ मम्मी जी। तो तनी हमरो के इंग्लिश सिखा दो ना। पार्टी उटी में जाता नहीं नु तो कोई बोलेला तो समझे में ना आवेला। ठीक बा सिखा दे तनी। बोली हमार बेटा स्टूपिड हो। हमार बेटा स्टूपिड हो एकर मतलब का भइल कनिया? कि हमार बेटा अच्छा बा। स्टूपिड माने अच्छा होला। केकर फोन कनिया? ये हमर मम्मी के फोन होता। बल तनी हम बतियाई समधिन जी से कि हम इंग्लिश सीखतनी। हेलो समधिन जी, रउरा स्टूपिड बानी और रउरो से ज्यादा रउर बेटी स्टूपिड बाड़ी। मम्मी जी हमार बचपन में नु एगो शौक रहे का कि जब हमार बियाह होई त हम अपना सास के खूब सेवा करम। तो काहे ना करेलू? बचपन खत्म शौक खत्म। जानतरू हमरो नु बड़ा शौक रहे कि हमरा बेटा के बियाह होई या हमर पतो है नु तो हम अपन पुश्तैनी हार कंठा झुमका सब दे दे हैं। मम्मी जी दी ना तो बियाह हो गए शौक खत्म हो गए। मम्मी जी हम सोचा था नहीं नु कि राखी में नैहर चल जाई। नैहर का करे हो? भाई के बुला ले जा। मम्मी जी हमरा मन करता कि अब की बार जाइए के राखी बांधी। हमरा यहाँ के परंपरा हो पतो नैहर ना जली राखी बांधे भाई आवेला। बबनी के फोन आवता। हेलो प्रणाम माई। खुश रहो बबनी। आवतनी राखी में। हाँ आ जाइ हो। एमे सोचे के का बा? ना दीदी यहाँ मत आए। यहाँ के परंपरा हो कि बेटी यहाँ राखी बंधे ना आवेला, भाई जाला राखी बनवावे। राउर भाई चल जाइए बनवावे राखी। ना ई परंपरा ना हो। हमरा यहाँ के परंपरा हो बेटी आवेला पतो ना जाला। ई बुढ़ियो सारा परंपरा अपना फायदा ला बनैले बारी। बेटी करवाई हन हम ना जाए। जानतनी हमार मामा के बेटी के नु अभी बियाह रहलक ह आ सुने में आयल हनु कि 15 थान गहना चढ़ैले बरन स। एगो रउआ लोगी रहनी कि खाली ताक पान ढोलना चढ़ा के बियाह कर लेनी लोगी। ई हमर बात सुनत नहीं। गधा के नु घोड़ा से बियाह हो गए। इतना टाइम से हम बोलत नहीं रउआ सुनात नहीं खे का कहतनी हम खाली हूं कइले जातनी। तो देखत नहीं को मैं जा काम करता नहीं बैठ के तारा नियर फ्री बनी दिन भर की बकर करत रही। हम पागल बनी का के रउआ फिर बैठ के बकर करतनी। जा जैसे कल रास्ता में नु बगल वाली भाभी मिल रही। हैं हमरा बारे में कुछ कहत रही का? अब सुने खातिर टाइम मिल गए। एगो हमार गाना आइल बा जौना के नाम बा बेजोड़ लागेलू। तो यूट्यूब पर जाके सर्च करी बेजोड़ लागेलू और देख के एगो कमेंट जरूर कर देम कि कैसन बा। ए जी हमरा बड़ा चक्कर आवता लागो त बीपी लो हो गइल बा। तू तो हम जानते रहनी कि होई। कैसे? देखो दुनिया के नु सारा औरतन के बीपी लोए होला आ मरसन के हाई। जानते रू का है? उ कहे काहे कि औरतन नु लड़ाकिन हो के सन दिन भर अपना मरद से भचर बोलत रहेली सन आ डांटत रहेली सन। तो एनर्जी सारा लेस हो जाला ऐसे बीपी लो हो जाला। आ मरसन बेचारा बोलिए ना पावेला सन तो सारा खिस अंदरे रह जाला यही से बीपी हाई हो जाला मरद। तहर बाप हमरा बेटा के ठग लेलन। हमर बेटा सरकारी नौकरी करत रहे आ तब दहेज ना देलन सरकार के। पूरा समाज में हमारी इज्जत चल गए। गैस के चूल्हा मंगनी तो स्टोव दे देले, पंखा मंगनी तो बेना दे देले। धोखाधड़ी भइल बा हमनी के साथे। एगो मच्छरदानी ना देलन। अम्मा जी माफ को दी हमरा बाबूजी के ऊपर का गलती को देलन। जाए दी हम जिंदगी भर और गुलामी करम।
आज की बहू तार पापा कुछ ना देलन, एसी मंगनी तो कूलर दे देलन, 4 चक्का मंगनी तो 2 चक्का दे देलन। एकदम धोखा भइल बा, धोखा हमनी के साथे। एक खबरी हो तहर वीडियो बना लेनी। दहेज चाहिए दहेज, अब सबूत के साथ थाना में जाएम, अब तारा के चौकी पिसवाएम। नानू कनिया हम मजाक करत नहीं तारा से, हमर सास नु हमरा के ऐसे कहत रहली तो हमहू सोचनी हम कि हमहू अपना पतोह पर आजमाई। पहले की पत्नी हमरा पॉकेट में से पैसा निकल ले बारू का? जी स्वामी, का जरूरत रहला? वो दूध वाला के पैसा देवे के रलक ह। अपना पति के पॉकेट से बिना पूछले पैसा निकालल गलत बात होला, पाप होला। आगे से ध्यान रखियो। स्वामी हमरा के माफ कर दी, आगे से गलती ना हुई हमरा से। आज की पत्नी बेबी हमरा एटीएम से पैसा निकल लू का? रउआ रे इतना हिम्मत कि हमरा से हिसाब खोजतनी, हमर खर्चा नहीं केगा। हम करेम खर्चा करेम, आइंदा हमरा से हिसाब मत खोजेम, ना तो जेल के चक्की पिसवावे लगम। हमरा के माफ कर दो, हमरा से गलती हो गई कि हम पूछ देनी।